तोर हाथ पांव जोरत हों साहब, हमन ला जान दे, मोर बुआ घर रखिया बर अमराय ल जात हों गा। पांव परत हों भांटो। सदा बेर जत्ता रहो बेटा। पांव परत हों गा ठेकला फूफा। खुशी रहो बेटा बिलवा। भैया हो, आप मन देखत हव रखिया बरी के फांदा अउ पुलिस के कांदा पार्ट 2। त आज इखर पार्ट 2 में का का लफड़ा चलत हे, पूरा वीडियो ल देखो, भारी मजा आवे। भड़ुआ करिया बेंदरा ला, ए गांव भर में तोला ककरो छानी नइ मिलिस होही, हमरे छानी मटकाए बर आगे हस। ए, पूरा खपरा के धनिया मेथी कर दिस तई, मैं का बतावें रोगहा बेंदरा ला। छत वाले घर जावस नहीं, मार चना गहूं सुखो हे तेल खाते, हमर गरीब असन के खपरा मन ला फोड़त हे, का बताबे, इखर नाश हो जाए। आई कहाँ हस रे टूरा, आना रे, हमर छानी में बेंदरा आहे। का होगे वो, कइसन चिल्लावत हस वो? आई देख ना रे टूरा, वहाँ छानी में पूरा बेंदरा चघे हे। तुहर दाई के डौका हो, हमर छानी ल भगिहा त नी भगिहा रे तुमन? आई जावव नहीं, तुहर मुहुल टारव एमेन ले। हाँ, हाँ, उही कोती जावा। पटइल का कहा अपन छत में चना सुखो हे तेल खाहा। भाग गे माँ बेंदरा मन ह। आई हव बेटा, भाग गे। आई बरी ह सुखा गे रे। जाव गुड्डू ल बुला लेबे पकलू ला। अउ दोनों झन जाहा तहां रायपुर छोड़े बर, तुंहर बुआ घर। ले हव माँ, मैं ह जावत हव, पकलू ल बता के आवत हव। आई का होगे वो फूलबतिया, मार कांक कांक के चिल्लावत हस? आई काला बतांव काकी, हमर छानी में बेंदरा आहे अड़बड़ अकन, पूरा दहिक मही कर दिस खपरा मन ला। आई बरी सुखा गे होही देना वो फूलबतिया, संझा कन हमू मन निपट जातेन तुंहर बरी में। त काकी, तहीं ह त काली कहत रहे वो, तुंहर बरी में कोकड़ा हांक देही कहिके। आई नहीं दई, मैं ह त मजाक करे हंव। ले काकी, लावत हंव। आई काला बतांव बहिनी, ए नकटी ला दू ठन रखिया मांगे रहे हंव, महू बरी बना लहां कहिके। नइ दिस फेर नइ दिस। आई झन दे, तोरो पारी आही, एकाध घांव कहीं मांगे ल आबे हमर घर, हमू नइ देन तोला। आई ये ले काकी, तोर बरी, मार लसलस ले बनाबे संझा कन, डोकरा डोकरी खाहा। आई, आई एकदम चारे ठन देवत हस वो लुलुवाए बरोबर, अउ नइ देते दई? लोई धरे। आई नइ हे काकी, एक कन बनाए रहे वो, सबो ला सगा बर जोरत हंव। दे दई, डोकरा डोकरी चगल के खा लेबो। आई ले बहिनी, मैं ह जावत हंव, घर डहर काम बुता करिहां। हव काकी, ले जा। पारी पारी रख्या। आई वाह वो काकी, चारे ठन ला लुलवाए बरोबर दे हे कहत हे, त तोला काय पर्रा सुद्धा देते तेंव? कोकड़ा हागे हे, कोकड़ा हागे हे कहत हे, काय निपोर बर खावत हस? ये साले पकलू कहाँ चल दे हे, दिखत घलोक नइ हे, कदे डहर सपट गे हे ते? पकलू, ये पकलू, अरे यार, रायपुर जाए बर देरी होवत हे, टूरा कदे कोंटा म खुसरे हे ते? जात हंव उही डहर पता करत जाहां। मुनगा यौ। पकलू, आज कहाँ जावत हस? अबे साले, मैं ह रायपुर जात हंव डौकी खोजे बर। अरे यार पकलू, मोरो बर टूरी टारी खोज देते यार। चल बे, तोर असन खसवाहा रेमटा मन से थोड़ी ना बिहाव करही टूरी मन ह। अबे ये रे पकलू, कदे कुकुर ह मोर नाम ले चिल्लावत सारे ह? अरे उही करिया कुकुर तो चिल्लावत, तोला देख न रे। वाह रे साले, मैं ह तोर कुकुर असन दिखथंव? अरे नहीं भाई करिया, गलती से मिस्टेक। अबे पकलू, तोला काली के बताय हंव रायपुर जाबो रखिया बरी छोड़े ल कहिके। तैं ह कहाँ कदे कोंटा म खुसरे रहेस बे? वाह रे सारा लबरा पकलू गतर के, मोर जगह वहाँ डौकी खोजे ल जाहां रायपुर अइसे कहत हे। ओ काहे ना भाई सुवारी, थोड़ा फेंक फाक के बताए लगथे। चल बे, जाए बर देरी होवत हे, चल जल्दी जाबो, नहीं ट्रैफिक हो जाथे बिकट। हाँ हाँ, चल ना बे करिया। आई कहाँ हे टूरा, बिकट बेर के भेजे हंव, कदे मेर अटक गे हे त आवत घलोक नइ हे निपोरवा। ये दे आगे माँ पकलू ह। आई ले रे, मैं ह बरी ल लावत हंव, तहां धर के निकलिहा। कस वो माँ, ए का खोइला गतर के बरी ला अमराए बर वहाँ रायपुर जावत हन? अबे करिया, इही खोइला ला खाए बर शहर वाले मन तरसत रहिथे। माँ कसम भाई, त तैं ह बरी लावस नहीं वो, आघू म परेतिन बरोबर मट ले खड़े हस। आई लावत हंव रे नकटा। अउ तैं ह शहर के रोड में चला डरबे गाड़ी रे? अबे साले मोर कोनो दुनिया के रोड में चला ल कहिबे ना, मैं चला दहां। ये ले रे टूरा। चल रे पकलू, गाड़ी चालू कर रे। हाँ बेटा, बने धीर लगा के चलाहा हिसाब से। हाँ ना भाजी, तैं ह काबर टेंशन लेथस मोर रहत ले? ले जावव निपोरवा हो। लोई धरे डारा डारा पना के तरी। पारी पारी रख्या पारी, पारी पारी। ए, पुलिस वाला आगे रे। रोको बे साले हो। काय होगे साहब, हमन तो काकरो घर के बांगा उंगा नइ चोराहन गा। नीचे उतरो बे, पहले नीचे उतरो। उतर रे भाई करिया, फांदा म पर गेन रे। काय होगे साहब? कइसे बे, गाड़ी ल एकदम काबर कुदावत हव? कहाँ कुदावत रहेन साहब, 60 के स्पीड में चलावत रहेन। अच्छा, तोर लाइसेंस कहाँ हे बेटा, देखा। लाइसेंस तो नइ हे साहब। हाँ, लाइसेंस नइ हे ना, चल जुर्माना भर। माँ कसम साहब, मोर मेर 4 आना चॉकलेट खाए बर घलोक पैसा नइ हे गा। साले बुचांगड़ी हो, मोर जगह झूठ बोलथो। ए गाड़ी ह फोकट म चलथे का बे? अरे नहीं गा साहब, जतका पैसा रहिस हे ओतका पेट्रोल डरे हन, तहने दे लुलवा गेन। तोर हाथ पांव जोरत हों साहब, हमला जान दे, मोर बुआ घर रखिया बरी अमराय ल जात हों गा। अच्छा, रखिया बरी अमराय ल जात हो? हाँ साहब, हाँ, एखर बुआ घर रखिया बरी अमराय ल जावत हन। भारी भारी। अच्छा, त तुंहर मेर पैसा कौड़ी नइ हे, चल बे बरी ल दे मोला। माँ कसम साहब, मोर दई ह एक कन बनाए रहिस हे बरी, तेने लेगत हन, त तोला दे देबो त काला लेगबो गा? अबे करिया, मोला नइ देबे ते मेर ले कइसे जाबे तेहा? ले ना साहब, आधा माधा रख ल गा, गोईमान से सगा घर घलोक दे लगही गा। अच्छा ले ठीक हे बेटा, आधा रखिया बरी ल दे मोला। भारी भारी। दे दे रे भाई करिया। ये ले साहब। ले ठीक हे जी, जावा। लोई धरे डारा डारा पाना के तरी। पाँव परत हँव बुआ। खुशी रहा बेटा, खुशी रहा। पाँव परत हँव दीदी। खुशी रहा बेटा पकलू, तोला जल्दी डौकी मिले। भांटो कहाँ हे दीदी, दिखत नइ हे? अजी सुन तो गा, सगा मन आहे नी, पोरवा कदे डहर सापटे हस? कइसे गा ठेकला भांटो, काम धाम में जावस नहीं, घरे घर में लुटुर लुटुर करत हस? अरे टुरा हो, तुही मन ला आवत हे कि त मैं छुट्टी ले हंव। बने करे भांटो, पाँव परत हँव भांटो। सदा बेर जत्ता रहो बेटा। पाँव परत हँव गा ठेकला फूफा। खुशी रहो बेटा बिलवा। ले बइठो रे, बइठो रे। जावो चाय बना के ला इखर बर। भारी भारी। अउ सब बने बने रे घर डहार? कहाँ निपोर बने बने फूफा, छानी मन में बेंदरा कुदई चलत हे। भारी बेंदरा हे का तुंहर गांव डहर रे? अउ झन पूछ गा भांटो, हमर छत में एक कट्टा चना सुखोय रहेन, सब फल खा गे। ये दादा। अउ रखिया बरी ह कहाँ हे टुरा हो? माँ कसम बुआ, ओ सारा पुलिस वाले मन ह आधा ल मांग लिस। ये दे आधा धर के आए हंव। हाँ तेरे रोगहा हो, ओमन ला काबर दे हव रे? अरे नहीं वो दीदी, गाड़ी ल हमन धीर लगा के चलात रहेन। वो साले खउआ में पुलिस मन ह हमन ला रोकवाइस हे। अउ तहन लाइसेंस देखा किहिस हे, नहीं हे लाइसेंस, पैसा कौड़ी घलोक नहीं रहिस हे। त कइसे करतेन, सारे मन बरी ल देख डरिस, तहन बरी ल मांगिस तब छोड़िस हमन ला। अब देख ले, ये दे रखिया बरी बर घलोक इखर नियत ह गड़े हे। त संगवारी मन, आज के वीडियो रखिया बरी कांड ह कइसे लगिस तेला कमेंट करके बताहा। अउ मान ले रे भैया, कोन पुलिस वाले मन देखिहा त बुरा मत मानिहा, हमन एला मस्त कॉमेडी के हिसाब से बनाए हवन। त चुप तो टूरा। अई हमर वीडियो ल भैया भौजी मन देखत हो, सब्सक्राइब करो न दई। अरे ले ना गा भांटो, तहूँ कोई कुछ बोल दे, एकदम कोंदा लेड़गा बरोबर खड़े हस। त संगवारी हो, मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि ये वीडियो ला अतना शेयर करो छत्तीसगढ़।